श्रीदुर्गायै नमः। अथ दुर्गा द्वात्रिंशन्नाममाला। दुर्गा दुर्गार्तिशमनी, दुर्गा पद्मनिवारिणी, दुर्गमच्छेदिनी दुर्गा, साधिनी दुर्गनाशिनी, दुर्गतोद्धारिणी दुर्गा, निहन्त्रे दुर्गमापः, दुर्गमज्जानदा दुर्गा, दैत्यलोकदवानला, दुर्गमा दुर्गमालोका, दुर्गमात्मस्वरूपिणी, दुर्गमार्गप्रदा दुर्गा, मविद्या दुर्गमाश्रिता, दुर्गमज्ञानसंस्थाना, दुर्गमध्यानभासिनी, दुर्गमोहा दुर्गमगा, दुर्गमार्थस्वरूपिणी, दुर्गमासुरसंहन्त्री, दुर्गमायुधधारिणी, दुर्गमाङ्गे दुर्गमता, दुर्गम्या दुर्गमेश्वरी, दुर्गभीमा दुर्गभामा, दुर्गभा दुर्गधारिणी। नामावलिमिमां यस्तु दुर्गाया मम मानवः पठेत् सर्वभयान्मुक्तो भविष्यति न संशयः। श्रीदुर्गायै नमः। अथ दुर्गा द्वात्रिंशन्नाममाला। दुर्गा दुर्गार्तिशमनी, दुर्गा पद्मनिवारिणी, दुर्गमच्छेदिनी दुर्गा, साधिनी दुर्गनाशिनी, दुर्गतोद्धारिणी दुर्गा, निहन्त्रे दुर्गमापः, दुर्गमज्जानदा दुर्गा, दैत्यलोकदवानला, दुर्गमा दुर्गमालोका, दुर्गमात्मस्वरूपिणी, दुर्गमार्गप्रदा दुर्गा, मविद्या दुर्गमाश्रिता, दुर्गमज्ञानसंस्थाना, दुर्गमध्यानभासिनी, दुर्गमोहा दुर्गमगा, दुर्गमार्थस्वरूपिणी, दुर्गमासुरसंहन्त्री, दुर्गमायुधधारिणी, दुर्गमाङ्गे दुर्गमता, दुर्गम्या दुर्गमेश्वरी, दुर्गभीमा दुर्गभामा, दुर्गभा दुर्गधारिणी। नामावलिमिमां यस्तु दुर्गाया मम मानवः पठेत् सर्वभयान्मुक्तो भविष्यति न संशयः। श्रीदुर्गायै नमः। अथ दुर्गा द्वात्रिंशन्नाममाला। दुर्गा दुर्गार्तिशमनी, दुर्गा पद्मनिवारिणी, दुर्गमच्छेदिनी दुर्गा, साधिनी दुर्गनाशिनी, दुर्गतोद्धारिणी दुर्गा, निहन्त्रे दुर्गमापः, दुर्गमज्जानदा दुर्गा, दैत्यलोकदवानला, दुर्गमा दुर्गमालोका, दुर्गमात्मस्वरूपिणी, दुर्गमार्गप्रदा दुर्गा, मविद्या दुर्गमाश्रिता, दुर्गमज्ञानसंस्थाना, दुर्गमध्यानभासिनी, दुर्गमोहा दुर्गमगा, दुर्गमार्थस्वरूपिणी, दुर्गमासुरसंहन्त्री, दुर्गमायुधधारिणी, दुर्गमाङ्गे दुर्गमता, दुर्गम्या दुर्गमेश्वरी, दुर्गभीमा दुर्गभामा, दुर्गभा दुर्गधारिणी। नामावलिमिमां यस्तु दुर्गाया मम मानवः पठेत् सर्वभयान्मुक्तो भविष्यति न संशयः।